ଟିକେ ହଉ ତ ଆଉ ଥରେ କାଦୁ ଆଣିଲେ ବଢ଼ିଆ ହେଇଥା ଛାଟି ଦେଲେ ହଉ ଏରା ତ ପଳବ ମାଂସିକି ଥାଉ କ୍ଷୀରା ପାଇଁ ପଳବ କ୍ଷୀରା ପାଇଁ ଓ ଗଲେ ଟିକେ ଅଧା ଲିକେଜ୍ କରିବନି ବାବା ଇ ଆଇସି ଲାଗି ତ ଠିକ ତ ମତ ପଳବ ପାଣ୍ଡା ନଲେ ନାଇଁ ଯାଏ ଉଛିଲି ଉଛିଲି କେତେ ଉଛିଲି ହବ ହଁ ତି ସାଙ୍ଗ ଆସିକି କ୍ଷୀରା ପାଇଁ ମୋର କାଟୁଛି ଏଇଠି ତ ଗାଧୁ ଏଇଠି ପାଣି ଏଇଠି ପଡ଼ିବ ବାବା ଟିକେ ଗଲା ଏଇ ତ ମଜା ଡ୍ୟାନ୍ କରତା ନା ଦେବା ହଁ ସାଙ୍ଗ ବାସ୍ स्विमिंग पूल दिस इज स्विमिंग पूल भाषा का स्विमिंग ବାଳ ଧୀରେ ଧୀରେ सागो ये पांडा दे गर्मी को चलती पानी ओ ध्यान भाई और गाड़ी ପଳାଣି ପାଣ୍ଡା ଭାସି ହଉ ପଳେଇଲାଣି ପୁରା ପାଣ୍ଡା ତତେ କାଟୁଛି ଭାଇ ଏଇଠି ଘଣ୍ଟେ ଲେଖା ଶୁଣ ତାପରେ ଯିବା ଗୌରା ଏମିତି ପଡ଼ିବ ମୁଁ ଏମିତି ପଡ଼ିବି ତମେ ଏମିତି ପଡ଼ିବ तो बढ़िया इंजन बस रोवे नाकर पान डाली बोली दा कौन सा चाहिए क्या कौन सा लियो ନେ ଭାଇ ନେ ଢାଳିବ ତଳଟା ସିନା ଥଣ୍ଡା ହେଇଯାଉଛି सीधा सांगे नहीं तो ଭାଇ खाली इधर खाली घड़े ढाल दिए हेला इन खड़ी थी ना इनको डाको आसी डाली दो जी हां उम्मी डाको आसी डाली दो अरे उमे मदरी दे भाई उमे ते काम करे तो 500 में 600 दे बैग गुटे होली दे खाली पानी ढाली गुटे ले ले ଚାଲ ମାଇ तो गुंजा मोटा जिसु हां एटा मोटा डाले हाई तो ऊपर को चढ़ा ना तो जी देंगे ଓ ଏଇଟା ଗାଧ लाउडे लाइन सही है आडू हले खणी ए संग नहीं करो ଲିକେଜ କଲା ନା ଗୋଟେ हां এই পাট পাস হয়ে যাচ্ছে এই পুরোটা যাচ্ছে ये ना वीडियो का तो दिखा तो मेरी वीडियो रा आज पोस्ट कर रखन जाओ क्या बोले गाड़ी तो आई वाला कि कमेंट कर दो हां बात कमेंट कर जाने वाओ बताइयो नहीं तो जाने वाओ जो कोई भी वीडियो ने हां हेलो हाय तुम्हारे छुट्टिया में वीडियो गाड़ी कमेंट करके माने हेलो गाइस छोटा बड़ कथा मने पड़ ना କିଏ ଏମିତି ଗାଧେଇଯିବ ଟିକେ କମେଣ୍ଟ କରିକି କହିବ ପ୍ଲିଜ୍ लाइक कमेंट सब्सक्राइब कर दिले भाई आरे ଏରା ତ ୟୁଟ୍ୟୁବରେ ପୋଷ୍ଟ କରିବା ब्लॉग ये तो गाधा गाधा ये जाको ब्लॉग कर दूं ना की राव गाधा गाधा खाया पिया खाना हो जी ब्लॉग अच्छा ये बोल रहा तो इसी डांगे आगे पड़ू ଡାଙ୍ଗା ବେଳେ ଏମିତି ପଡ଼ तो बोला भाषा बुझी घर खराब
ହଁ ଏମିତି ଶିବ ନା ଆଉ ଗୁଡ଼ଗୁଡ଼ କରିକି ଆଉ ତମର ତେର ଚାଲିଛି ନାଇଁ ପାନି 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 ଆजा ପାନି ପାନି ମାନେ ଏଇନା ହଁ ଆଁ? ଠିକ୍ ତ ହଁ ବଢ଼ିଆ ଜାଗା ସେଣ୍ଟରରେ ଆଉ ପାଣି ଲାଗିବ ଏଇଟା ଆଉ ଟିକେ ହାଇଟ୍ ହେଲେ ବଢ଼ିଆ